जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज है बहुत स्पेशल डे, काबर कि आज मोर पति देव के, मतलब कि अपन के जीजा भैया के आज जन्मदिन हरे। जीजा भैया के। हाँ, मतलब कि जो जो मानथे, है ना? सही, तो राइट, राइट। हैप्पी बर्थडे जी, आप हमेशा खुश रहो। धन्यवाद बहुत बहुत। बोलो। Thank you. बेटू, पापा को हैप्पी बर्थडे बोलो। हैप्पी बर्थडे पापा। Thank you बेटू। तो संगवारी हो, बेटू ला लगत हे नींद, पर काहे हमन जाने वाला हन माता रानी के दरबार बर, काबर कि संगवारी हो, मतलब हमन दोनों झन ये सोचथन ना कि जो अपन मतलब बर्थडे के दिन ना हमन कहीं जान चाहे मत जान, पर माता रानी के दरबार जरूर जाबो। ऐसे हमन हर बार ऐसे जाथन तो जाथन भी। और शायद ए बार मैं अपन जन्मदिन में नहीं गे पाहूँ, काबर कि हमन चले गए रायपुर, ओकर वजह से, है ना, बिजी हो गए थोड़ा से। पर ए बार हमला टाइम मिले हे तो माता रानी दरबार में जरूर जाबो, है ना। ओ बार एकदम रात के 11 बजे पहुँचे रहे संगवारी, ओकर वजह से नहीं जा पा रहे हैं, है ना। तो अभी हमन जाथन हमारे पास के मंदिर में, हमार बंजारी माता के दर्शन करे बर, है ना बेटू? वैभव बेटू भी मोर ख्याल से एके बार गए हे, तो ये भी जाही। अरे हो, ए तरफ पति देव ह करत हे लॉक वॉक, ओकर बाद जाबो। अरे हो, हमन फाइनली मंदिर पहुंच चुके हन, बट हमन ह यही पास रुके हन, मैं और बाबू ह, काबर कि यहाँ पे पानी गिरत हे ना, ओकर वजह से हमन साइड में खड़े हो गए हन। और एकर पापा ले भेजे हूँ माता रानी के लिए सामान लाए के लिए, नारियल लाए के लिए। हाँ, तो वो ये अभी नारियल वारियल लाई, श्रृंगार के सामान लाई माता के कुछ चढ़ाए के लिए। और हमन यहीं पे रुकबो संगवारी हो थोड़ा टाइम, फिर जाबो, एकर पापा आही तहाने। संगवारी हो देख सकते हो, पति देव ह अभी माता रानी के लिए फूल वगैरह लेवत हे। तो संगवारी हो, फाइनली हम मंदिर के अंदर पहुंच चुके हैं। गोद में बैठो बेटा, साईं बाबा के पास बैठे हो, देखो। ये कौन है? बाबा, बाबा। संगवारी हो, हमन बंजारी माता के तो दर्शन कर डले हन, ओकर बाद जाथन थोड़ा से ए तरफ घूमे बर, मतलब ए तरफ से मार्केटिंग है, कुछ कुछ दुकान मन लगे हुए हैं एक साइड में, तो ओती थोड़ा से जाथन कुछ कुछ सामान ले बर। कैसे? का लेबे? अभी से लग के तैयार हो तो दुकान मन है। ये देखो संगवारी हो, दुकान लगे। ये देते हैं। कितना है? बड़े भी। गे हन घर अउ बेटू ह सोगे, वहीं सोगे रहिस हे बेटू ह, गोदी में रहे रहे। काजू ल एकदम नींद लगत रहिस, हमन ऐसे पकड़ के चले गए रहे ना, और नींद में ओकर वजह से। अउ पति देव ह आते ही दुकान खोल दिस। ये देखो, अभी नाश्ता पानी कर रहे फ्रिज में, बोला कर ले, ओकर बाद खोल लेबे करके, तो नहीं, पहले दुकान पानी, ओकर बाद नाश्ता, ऐसे बोलिस हे। कैसे, है ना जी? दुकान खोल देथे तो ना, संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है कि ना, मोर पति देव ला आज भर भर के विश करूँ। आप मन के आशीर्वाद चाहिए, विश तो हाँ, मतलब विश में ही आशीर्वाद बोलत हूँ जी। संगवारी हो, आप मन ह आशीर्वाद दो। आज मोर जन्मदिन हरे, तो आज जो मोर विशेष दिन है बहुत, है ना, खास होथे, सबके जन्मदिन ह खास होथे। खास रथे। एकरे कारण ही हमन ह बंजारी माता के सबसे पहले आशीर्वाद लेबर गे हन। एकर बाद आप मन के भी आशीर्वाद चाहिए, है ना? अब मम्मी पापा ला बोले भी हन यहाँ आए के लिए, हाँ। है ना? मम्मी पापा सुबह से फोन लगा रहिस हे, तो मम्मी पापा अभी विश करे बर ही लगाए। मतलब दुकान के बाहर कुछ ना कुछ सामान लटके रहना चाहिए, तभे पता लगथे कि दुकान के शटर खुले हे करके। हाँ, सही बात। तो एकरे कारण मैं एला लटकात हूँ। खुल गे कहिके। खुल गे करके जानकारी हरे, जानकारी भी मतलब कि लोग मतलब दूर से पता लग जाथे कि हाँ दुकान खुले करके। हाँ, सही बात। मॉल भी बाहर, ये भी बाहर। स्पेशल चीज खवात हे करके बोलत हे ना, तो इडली खवावत हे, कोई स्पेशल चीज नो हरे। वो तो सबके यहाँ हर संडे के बनथे, लेकिन हमर यहाँ अभी बन नहीं पावत हे, काबर के व्यस्तता कुछ ज्यादा हो गए हे। जैसे प्रकार के ब्लॉग नहीं बनत हे, वैसे प्रकार के हमर इडली नहीं बनत हे। वाह जी। तो संगवारी हो, का करबे, आफ्टर मार्केट हमला खरीद के खाए बर लगत हे। तो ये गे रिहिस हे अपन पुराना स्कूल, मतलब कि आप मन जानत हो बंजारी स्कूल के जस्ट पीछे डहान एकर पुराना स्कूल हे, वही डहान गे रिहिस संगवारी हो। तो ये है ना जो पुराना यादगार, मतलब जो स्कूल टाइम पढ़त रिहिस ना, तो ओ समय इडली खावत रिहिस, वहीच वाले ओकरे जगह खाऊं करके जिद अड़ दिस। एकरे कारण हमन ओकरे जगह से इडली लाहन। अच्छा लगथे ना मोला ओकर जगह। लेकिन वो 5, 6, 7, 8 साल पहले के लगातेच हे, तेन अभी तक लगातेच हे, ओकरे जगह खात हे, वही स्वाद। जो 7 साल पहले मिलत रहिस, वही वाला स्वाद अभी भी मिलत हे। कोई भी चेंज नहीं करे। हाँ। सुन ना, चल एकरे केक काट लेथन यार। है। चला जी। चल, जल्दी निकाल। अरे, जल्दी निकाल। बस मोर खर्चा बांच जी। मैं एक ठो खाऊं। खा लेना। संगवारी हो, हदे। हाँ? तो संगवारी हो, फ्लिपकार्ट के मैं कितना अच्छा वाइफ हूँ, तोर लिए गिफ्ट मंगा हूँ मैं। तो पता रहिस हे, नहीं पता रहिस हे। अब ये गिफ्ट धर न ते। लेफ्ट, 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 लेफ्ट। यार, फ्लिपकार्ट वाले हाथ मारथे। वाह, आगे चल दिस का जी। ये पति देव के बर्थडे के दिन पति देव के गिफ्ट। एदे, एदे अतकी कन मोर आगे। अतकी कन झिल्ली मोर कपड़ा आगे। मतलब तोर कपड़ा। अच्छा, पूरा पैकिंग वाला। तो संगवारी हो, फ्लिपकार्ट से सामान मंगाए रहे हैं, मतलब कि मैं बोलत रहे ना पति देव के लिए, पति देव के लिए नहीं, मोर लिए मंगाए हे पति देव। हाँ, आप मन ला बाद में दिखाऊँ पर संगवारी हो का मंगा हन तेला, है ना। तो ये जगह अभी तो फिलहाल रखा है कपड़ा, हाँ। तो अभी फिर वो बाबू मन तंग करत हे, है ना बाबू? ए बाबू ल सुलाना है मोला। संगवारी हो, देखो मम्मी मन भी पहुंच गए पति देव के बर्थडे के लिए, मम्मी मन ला बुला रहे हैं। कैसे मम्मी? हाँ, बिल्कुल भाई। पर मम्मी मन शाम के पहुंचे थे। ये वैभव की दादी आ गई। हाँ, वैभव के पापा भी आ गए। वहाँ दे मिठाई ला हे। ये। ओकरा जाऊँ मैं? हाँ, जाहूँ बेटा, ब्लाउज ना देखे बर के हे, त मैं खाली हाथ कैसे जाहूँ, ते कर लग ना, बाबा घर में। चलो मम्मी, महूँ जाहूँ। अरे, एक ला महूँ देख के आहूँ, एल बोला था ना। अरे, एक ला दीदी बुला हे बहुत दिन से। तैं मोला जानेच नहीं दे, अपन बस घूम के आथे। नहीं, मैं नहीं बड़ा पसंद के मारे मिठाई है, नहीं रही। का मिठाई? काजू कतली खोजत रहे हैं। ले, दे दे ना, दे दे ना जी, दे दे। ये। Happy birthday. ये। हमारे हो, देखो। मम्मी पापा के तरफ से। एक बार आशीर्वाद लेना तो बन जाए। आगे बढ़ो, खुश रह, सदा भगवान रक्षा करे, कल्याण करे, मंगल कामना करे, खूब कमा ले बेटा, हर दिन नवाज। ले बाबू, अभी बाबू, फोन में। अभी हो, अभी हो गए हैं शाम के समय, लगभग 6-7 बजे से। आँखी में एकदम पतली हो गई थी, एकदम पतली पतली दिखत, हाड़ा हाड़ा पूरा अजीब दिखत हो। तो संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गए, तो आज है मोर पति देव जी के बर्थडे। तो एकर भी बर्थडे है, पर एकर जो छोटे छोटे लइका संगवारी है ना, जो दुकान में आथे, शॉप में, अपन देखे हो, बहिनी मन ह। बहिनी मन ह, मोर ननद मन ह, तो ओ मन ह डिमांड करे हे कि मैगी खाना है भैया के बर्थडे में। भैया के तो बर्थडे है, पर भाभी के हाथ के खाना है, ये डिमांड करे हे, है ना। तो ओकरे डिमांड ला आज मैं पूरा करत हूँ, है ना। फिर अभी यिप्पी के पैकेट ला के रख दे हूँ, और ए तरफ अभी प्याज, टमाटर, मिर्ची, ये मन ला सब भूंजत हूँ, और बनने वाला है मिर्ची भजिया। बहुत दिन से शौक करत रहिस हे पति देव हा, पर मिलत नहीं रहिस हे मिर्ची, और फाइनली आज मिलिस, तो वो भी एकदम ताजा वाली मिर्ची। मिलत रहिस हे, लेकिन थोड़ा रेट ज्यादा रहिस, तो नहीं लाते हैं। अरे दादा रे। अरे हो, फाइनली मैगी बन के तैयार हो चुके हैं, तो चलो फिर दे के आत हूँ। उठाओ, टेस्ट करके बताना कैसा है। और हाँ, ये लो, ले लो, ले लो, ओकर पसंद के अउ बना तो तभी। अच्छा है भाभी। पक्का? अच्छा है भाभी। नमक वमक सब सही है? हाँ। चलो ठीक है, thank you. अरे हो, आज मैं बर्थडे तो है और आप मन इतना प्यारा प्यारा कमेंट एक दिन पहले से ही देना चालू कर दे हो, मतलब आज ही जोड़ दे हो, मोर आज जो बर्थडे है, ताजे जोड़ दे हो। तो संगवारी हो, आज मोर बर्थडे है, तो आप मन इतना प्यारा प्यारा कमेंट करे हो, ओकर लिए धन्यवाद बहुत बहुत दिल से। और आप मन ह इतना ज्यादा मया दुलार देथो, ओकर लिए दिल गार्डन गार्डन हो जाता संगवारी हो। आओगे? मैं जब बोला था ना तो ये हंसा थे। कुछ गड़बड़ बोले हूँ का? नहीं जी। तो संगवारी हो, आज मोर बर्थडे तो है, लेकिन स्पेशल कुछ चीज बनात हे, मोर डिमांड, सबसे फेवरेट चीज। तो फिर तो बर्थडे। बारिश के समय की सबसे फेवरेट चीज। संगवारी हो, ए बार हमन केक के कुछ नहीं लाहन, काबर कि बारिश है तो ये ज्यादा सही लगिस मोला। केक ऐसा तो नहीं लाहूं मैं, हाँ, ये लावा बोला रहिस हे, लेकिन एकर बर्थडे में मैं भी केक नहीं लाहूँ, तो मैं सोचा हूँ कि अब मोरो बर्थडे में केक नहीं काटों। काटबो तो दोनों कोई के साल में दोनों झन के बर्थडे में काटबो। नहीं काटन तो ओकर नहीं कटिस हे एकर बर्थडे में केक, तो महूँ नहीं काटने वाला। वाह, ऐसे काबर करे जी? फिलहाल ये बनावत हे मिर्ची भजिया। तो देखो, मिर्ची ह तो पूरा रेडी हे, मसाला भरा भरा के। कैसा में? और देखो, हमार मम्मी भी आ हे, एला तो आप मन देखे हो। ऐसे आना जाना करत हे तो पापा हा, लेकिन मम्मी हा नहीं आना जाना करथे बेचारी हा, पैदल उतना दूर से आना जाना हो जाथे। हाँ, सही बात है संगवारी हो, बहुत दिन में आए हो, बहुत दिन में मिले हो, मोर बेटा बहू करा मिले बर आए हो। हमर संगवारी मन भी बहुत ज्यादा याद करथे तोला, पापा मम्मी हा के बिना सुना सुना लगथे करके। ऐसे का? हाँ। सबो संगवारी मन ला जय जोहार भाई। आज हमर जन्मदिन के उपलक्ष्य में का बनाथन? मिर्ची भजिया बेटा। फेवरेट हरे मोर बेटा के मिर्ची भजिया। और दूसरा बात, बारिश भी चलत हे, तो बारिश में तो सब झन के फेवरेट हो ही जाथे। हाँ। मम्मी हा ला हे संगवारी हो गिफ्ट, ओला मैं हा ओपन कर डरे हों, लेकिन आप मन ला नहीं देखाहूँ, काबर कि मैं एकदम एक्साइटेड, कोई भी गिफ्ट रहिथे ना, तो मैं बिल्कुल रुकों नहीं, तुरंत खोल डालथों। तो मम्मी भी बोलत हे, कुछ चीज ला हे, तेला देख ले बेटा, अगर पसंद नहीं आई तो ला वापस करवा दूँ, ऐसे करके भी बोलत हे। नहीं, ऐसे लेकिन गिफ्ट तो गिफ्ट होथे, कैसनो रहा है वो तो मोर लिए मम्मी पापा का आशीर्वाद के जैसे है। अरे हो, आप मन ला दिखाना चाहत हूँ कि मम्मी पापा का गिफ्ट लाए करके। तो जैसे रहिस हे वैसे ही करके दिखाऊँ, काबर कि इतना स्पेशल गिफ्ट है। देख सकते हो, ये मा पैकिंग रहिस हे, लेकिन एला तो वापस नहीं जोड़ सकों, एला मैं फाड़ डरे हूँ। तो ये देख सकते हो, बॉक्स ओपन करथन। ये काला काला का दिखत हे, मतलब देख के आप मन कंफ्यूजन होगो का हरे करके। तब मम्मी बताही का हरे, जो बारिश में सबसे ज्यादा काम आथे संगवारी हो, वो चीज हरे। बारिश के लिए सुरक्षा। सुरक्षा कवच। मोर बेटा के लिए सुरक्षा, मोर बेटा कोनो डहर जाही तो भीगे मत करके। हाँ। छोटे से एकर लिए सुरक्षा हरे। तो रेनकोट लेके लइस त पापा अच्छा लेके लइस हे। हाँ। वहाँ दे, मैं वीडियो बना के एकदम खुश हो गए। हाँ बाबू, देख तेरा वीडियो बन रहा है। पापा ते हा रेनकोट मतलब कैसे जान के, मतलब कैसे, मतलब जरूरत है करके कैसे महसूस करते? क्या है, बारिश में भीगते भीगते आता, भीगते भीगते जाता, ये वजह से। अरे वो देखथन एक आध ठो एकर मिर्ची भजिया तोरे तोरे हे करके। अरे तौरावत हे। तौरावत हे। तो ये देख लो, तौराना चालू हो गए, बस अब मुंह में डाले बस की देरी है। एने डालना दीदी, नहीं है। चम्मच। चम्मच ना? ओहे वाला, धारा। नहीं है, नहीं, और देर लगी। अरे बताते तभी ला देता। याद नहीं है जी। हमारे हो मम्मी पापा हा आए रहिस हे, तेन हा जावत हे। आज रुक जा करके बोला था, तभो नहीं रुकत मम्मी मन। हाँ, रोकत हे संगवारी हो, फिर कैसे करबे, जाए लत लगही। मया कहाँ छुट्टी? राखी रही, बाय बाय राखी दादी। रही। बाय बेटा, राधे राधे। बाय बाय, बाय बाय, बाय बाय करत रहो।